पवित्र देवे च सह ब्रह्म शिव परमात्मा देवता देवी ओम केशवाय स्वाहा ओम श्री नारायणाय स्वाहा ओम श्री माधवाय स्वाहा ओम श्री गोविंदाय श्री दामोदराय शंकरशनाय नमः आरोग्यदेवताभ्यो नमः ओम आध्यात्मिकादि नवनवेद तापत्रगर्याडर्थे अतः शुक्रदेवतकार्य गुरुगज्जलेतपूर्णाङ्गुरप्तरदाचारमण्डले विष्णुवत्तनमस्तुभ्यं पादस्पर्शं भुवनेश्वरी नमः वन्दनां समर्पयामि दीपदेवताभ्यो नमः शुभं भवति कल्याणि आरोग्यं धनसम्पदं नक्षत्रौषधनाश दीपर्जुनो दीपलक्ष्मी नमो नमः दीपपूजां समर्पयामि कर्मारम्भकालेन गुरुगणपतिपूजाराधनार्थवेदपूजां करिष्ये पीठस्यद्भाग्यादरशक्त्या नामलपत्कृते नमः गौरवालक्ष्मीश्वरदते नमः सिंहाय नमः सिंहसागराय नमः जनविघ्नवैराग्याय नमः पूर्णादिशधर्मागच्छन्नवश्यम् विघ्नेश्वराय नमः सहस्रग्ने रावणं नियोगः ओम रामं ष्टाभिनवन्द्रजमभिनवष्ट्रवशप्रहस्त्रावलिज्ञानं सप्तहस्तोषडशृङ्गोचप्तदशे वृद्धजलोहिताक्षं सप्तच सर्वकामदमात्माधुमकमासिने प्रभुदातुदासन विश्वानाराय विद्महे बालीलाय धीमहि नमः ध्यायामि ध्यानं समर्पय ओम भूर्भुवस्सुवः नमः अवाहयामि अवाहय विघ्नेश्वराय नमः ध्यायामि ध्यानं समर्पयामि अवाहयामि अवाहनं बादुर्पादं शुद्धोदमन्त्रस्थानं समर्पयामि वस्त्रं समर्पयामि विघ्नोदं समर्पयामि धारणार्थे गन्धं समदं कक्षतां समर्पयामि परमलपत्राणि पुष्पाणि समर्पयामि अग्नेन धूपं दर्शमग्ने नमो नमः दीपं दर्शमदाशक्तिविद्धम् ओं भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् किञ्चित् प्राणशक्ति किञ्चित् तदलेवराग्निमुद्रं दर्शयेत् प्राणाय स्वाहा स्वापनाय स्वादनाय स्वादनाय ब्रह्मणे स्वाहा किञ्चित् तदलेवरानैवेद्यं पुनराचमनीयं समर्पाः नमः ॐ स्वः बलवर्धनाग्नेये स्वाहा ॐ भूर्भुवस्सुवः बलवर्धनाग्नेये स्वाहा नमः ॐ श्री वायुवादचे आग्नेयाय स्वाहा ॐ निर्दायशनाय स्वाहा उत्तराय समुद्राय स्वाहा ओम ब्रह्मा प्रजापते स्वाहा ओम ईश्वर्यदेभ्यो स्वाहा ओम इंद्राग्ने स्वाहा ओम भूषाग्ने स्वाहा ओम पवनाग्ने स्वाहा ओम हिरण्यगर्भवाय स्वाहा योगाय स्वाहा सप्तयुमाय स्वाहा उतवाहनाय स्वाहा विघ्नेश्वराय स्वाहा इदं नं स्वाहा नमः ओम गणनान् त्वां गणपतिं भवामहे कविं कवीनापवस्त्रवस्तमं ज्येष्ठराजं ब्रह्मणां ब्रह्मणास्पदानः शृण्वन्नोदिविस्तृतदादनं स्वाहा महागणपतिं नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपते गणवरदा सर्वजनं वैष्णवाय स्वाहा श्री महागणाधिपते ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपते गणवरदा सर्वजनं वैष्णवाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपते गणवरदा सर्वजनं वैष्णवाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ओम श्रीं ह्रीं क्लीं ग्लं गं गणपते गणवरदा सर्वजनं वैष्णवाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः गणपते गणवरदा सर्वजनं वैष्णवाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ओम
श्रीं ह्रीं क्लीं द्वं द्वं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लीं ब्लं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ब्लं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं क्लीं ब्लं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं ब्लं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः ॐ श्रीं ह्रीं क्लीं द्वं द्वं गणपते वरवरदा सर्वजनमय शमानाय स्वाहा श्री महागणाधिपते नमः पूर्वस्करार्चितं नारायणरुद्धं यदत्तमनस्वरूपं दकारः पूर्वरूपम् अकारामाध्यमरूपम् अनुस्वारक्षन्तरूपं इन्दुरुत्तररूपं नादः सन्दानं सगङ्गतसन्देः ऐषा गणेशविद्या गणगऋषिः मुजुद्भवेत्रिजन्दः श्रीमहागणपतिर्देवताभ्यो स्वाहा इदं नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिप्रचोदयात् स्वाहा इदं नमः एकदन्तं चतुरस्तं पाशानं कुशधारिणं नरदं च वरदम् अस्ते विप्राणमोषकध्वजं रक्तं लम्बोदरं शोभकर्णकं रक्तवासं रक्तगन्धानलुप्ताङ्गं रक्तलिपेतुभोजनं भक्तानिकं किनं ध्यादिगत्कर्णमच्युतं हवे भूतं दुष्टमृतय पुरुषात्परम् एवं जातनिक्तं सायो भोजनमरः नमो रात्रपते नमो विधुमते नमः प्रमदवते नमस्ते अस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्ननाशने श्रीकृताय श्रीवरदमूर्तये स्वाहा श्रीमहागणपतये नमः ॐ एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिप्रचोदयात् स्वाहा इदं नमः आयुधदेवताभ्यो स्वाहा इदं नमः ग्रामदेवताभ्यो स्वाहा नमः स्थानदेवताभ्यो स्वाहा नमः कुलदेवताभ्यो स्वाहा इदं नमः मातृदेवताभ्यो स्वाहा नमः पुत्रदेवताभ्यो स्वाहा नमः आचार्यदेवताभ्यो स्वाहा नमः गुरुदेवताभ्यो स्वाहा नमः अग्निकलाय स्वाहा नमः वैनकलाय स्वाहा नमः पवित्रकलाय स्वाहा नमः श्रीकलाय स्वाहा ಸಂತಾನ ಪೂಜೆ ಆಗಲ್ಲ ಬರೇ ಆಡ ಅವರು ಪೂಜೆ ಮಾಡಿ ಬರೇ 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 ಕಸರಕ ಕಸರಕ
परमेश्वर गुरु साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। वक्रतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्ये सर्वदा सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्व अर्थसाधके शरणे त्र्यंबके देवी नारायण नमोस्तुते। स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तु न्यायेन मार्गेण महीं महीषा गोब्राह्मणेभ्यः समस्तु नित्यं लोकसमस्त सुखिनो भवन्तु सर्वे सुखिनो भवन्तु समस्त सन्मङ्गलानि भवन्तु। ओम शान्ति शान्ति शान्तिः। ಈ ಮನ್ನಡೆ ಮಾತಾ ಭಕ್ತರು ಸೇರಿದ ಒಂದು ಶಕ್ತಿ ಬೋಧಕಂತ ನಿರ್ದೇಶನದ ಪ್ರಕಾರವಾದ ಆ ಶಕ್ತಿ ಪೂರ್ವಕಾರಾಗಿ ಮನ್ನಡೆ ಆರಾಧನೆ ವಿತ್ತನವಂತ ಅಗೋಚರವಾದ ಮುಂದೆ ಸಾರಾರ ಭಕ್ತರಲ್ಲಿ ಹೊರಗಜ್ಜನಿಗೆ ಆರಾಧನೆ ಮಂತ್ರ ಸೌಭಾಗ್ಯ ಮಾತ ಭಕ್ತರಿಲ್ಲ ಆ ದೇವರಿಲ್ಲ ಪಂಚಮಿಗೆ ಉಪಾಸನವಂತ ಭಕ್ತನಂತನ ಅತಿ ಅನುಗ್ರಹ ಭಕ್ತರು ಆ ಪ್ರಕಾರವಾದ ನಮ್ಮ ಈ ಮನ್ನಡೆ ಹೊರಗಜ್ಜನ ಪ್ರತಿಷ್ಠವಂತ ದೇವರಿಗೆ 4 ವರ್ಷ ಆ ಪ್ರಕಾರವಾದ ನಮ್ಮ ಮೂಡು ಆ ಹೊರಗಜ್ಜೆ ಕೂಡ ಹಾಕೊಂಡು ಬುಲ್ಲಿದ ಮಂತ್ರ ದಂಟದ ಮಾಡ್ಕೊಂಡಂಥದ ಈ ವರ್ಷ ಕಿಂಚಿತ್ ಆದಂಡಲ ಆ ದೇವದ ಸೇವನೆ ಮಾಡಿಕೊಡುವಂಥ ನಿರ್ದೇಶನದ ಪ್ರಕಾರವಾದ ನಮ್ಮ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಮಹಾಗಣಪತಿ ಹೋಮನ ಶ್ರದ್ಧೆವಂತದ ಪಂಚಂಜಿ ಹೋಮದ ಆರಾಧನವಂತ ಭಕ್ತನಾಥನ ಸರ್ವದೇವತನ ಪ್ರಸನ್ನತನ ಪಡೆದು ಸರ್ವದೇವತೆಗಳ ನಾಲಾಗಲಿಕ್ಕಂತ ನಗ್ನದೇವನ ಸ್ಥಳವಾಗಿರುವಂತಿದೆ ಅಗ್ನಿದ್ವಾರ ಮುಖೇನವಾದ ಮಹಾಗಣಪತಿಗಳ ಆ ಪರಿವಾರ ದೇವತನ ಮಾತ ಪಂಚಗಜ್ಜೆಯಡು ತುಪ್ಪಡು ಕದಿಗೆ ಬಂತಿಡು ಕೊಂಡು ತಾರೈಡು ಆ ಘೃತಟ್ಟ ಮಾತು ನೈವೇದ್ಯಾದಲ್ಲಿ ಮಾತು ನಮ್ಮ ಸಮರ್ಪಣವಂತಿದೆ ಕಿಂಚಿತ್ಕೊಳ್ಳಂತಿನ ಸೇವನ ದೇವರ ಸಾನ್ನಿಧ್ಯಗಳು ಸ್ವೀಕಾರ ಮಾಡಿಕೊಂಡು ನೈವೇದ್ಯ ಪ್ರಿಯ ಮಹಾಗಣಪತಿ ಅನ್ನುವಂಥದಕ್ಕೆ ಮಹಾಗಣಪತಿಗೆ ನಮ್ಮ ಏತುಕೊಂಡು ಕಿಂಚಿತಿಗೆ ಅಂತ ಅದಕ್ಕೆ ನಾವು ಭಕ್ತಿರು ಕೊಡ್ಕೊಂಡು ಸೇರಿ ಐನ ಮಹಾಗಣಪತಿ ಕೊರ್ಲೋಡು ಸ್ವೀಕಾರವಂತದ್ದು ಪುಣ್ಯ ಪ್ರಸಾದನೆ ಭೂಮಿ ಮನ್ನದಿಕ್ಕೆ ಮಾತು ಅನುಗ್ರಹವಂತುಕೊಂಡು ಮಾತೆಗೆ ದರ್ಶನ ಪ್ರಶ್ನೆ ಪರಿಹಾರವಂತುಕೊಂಡು ನಾತಿ ಮಂದ ಬೆಳಗದು ಸೂರ್ಯಚಂದ್ರಾಧಿಕಾಲ ಮಟ್ಟದ ಬ್ರಹ್ಮಗ್ರಂಥಿನ ಐಶ್ವರ್ಯಂತ ಮಾತ ಭಕ್ತರು ಈ ಮಣ್ಣು ಒದದು ಹೊರಗಜ್ಜರ ತನ್ನ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಮಾತು ಅರ್ಪಣವಂತ ನಾಲ್ಕ ಆ ಪ್ರಾರ್ಥನೆಯ ಮಾತು ಅಜ್ಜೆ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಕೈಗೂಡ ಕುಡಿದು ನಿಗನಿಕ್ಲ ಅಭಿಷ್ಟಲೇನ ಮಾತು ಚಿಂತನೆ ಮಾತರೆಗಳ ಆಯುಷ್ಯ ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಸುಖಶಾಂತಿ ನೆಮ್ಮದಿ ಸಕಲ ಸಂಪತ್ತು ಸಕಲ ಸೌಭಾಗ್ಯ ಕೊಡು ರಕ್ಷಣೆ ಮಾಡಿಕೊಡು ನಾವು ಅಂತರಂಚನ ಗಣಹೋಮ ಮಾಡಿ ಅನೇಕ ರೀತಿಯ ಹೆಚ್ಚು ಕಡಿಮೆ ಲೋಪದೋಷ ಆದೃತ್ತನಿಗೆ ದೇವರ ಕ್ಷಮೆ ಕೊಡು ಭಕ್ತಿವಂತನ ಸೇವನ ದೇವತಾ ಸಾನ್ನಿಧ್ಯ ಕೊಟ್ಟು ಸ್ವೀಕಾರ ಮುಂತಿದೆ ರಕ್ಷಣೆ ಮಂತುಂಬರು ಅನ್ನೋದು ಆ ದೇವರ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಕಾಯೇನ ವಾಚ ಮನಸ್ಸೇಂದ್ರಾತ್ಮನಾ ವಾಕ್ಯಸ್ಮೈ ಶ್ರೀಮನ್ನಾರಾಯಣೇತು ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಯಾನ್ ಗಮನ ಕರ್ಕೊಂಡು ಮಾತಾಡಲ್ಲ ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ಶ್ರದ್ಧಾ ಮೇಧಾ ಶ್ರಿಯಂ ಬಲಂ ಯಶಃ ಪ್ರಜ್ಞಾಂ ವಿದ್ಯಾಂ ಬುದ್ಧಿಂ ಆಯುಷ್ಯಂ ತೇಜಃ ಆರೋಗ್ಯಂ ದೇಹಿ ಮೇ ಗಣನಾಯಕ ಮಹಾಗಣಪತಿ ದೇವರ ಪಾದಾರವಿಂದ ಗೋವಿಂದ ಗೋವಿಂದ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಅನೇಕಾನಿ ಜನ್ಮ ಜನ್ಮಾಂತರಾನಿ ತಾನಿ ತಾನಿ ವಿನಶ್ಯಂತಿ ಪ್ರತಿಷ್ಠಿನ ನಮಸ್ಕಾರಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮೂಲ ನಕ್ಷತ್ರ ಶಾರುಗ್ಯವಾಗಿ ಬರ್ತದೆ ಮಗ ನಕ್ಷತ್ರ ಸಿಂಹರಾಶಿ ಮೋಹಿತಾಂಗುದ್ದರತಾಂಶ ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಬರ್ತದೆ ನಕ್ಷತ್ರ ಕನ್ಯರಾಶಿ ಸಜ್ಜನಾಂಗುದ್ದರತಾಂಶ ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಬರ್ತದೆ ವಿಜಯ ನಕ್ಷತ್ರ ತುಲಾರಾಶಿ ಶಿವಶಂಕರನಾಂಗುದ್ದರತಾಂಶ ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಬರ್ತದೆ ಕಲ್ಯಾಣಭಷ್ಟಗುದ್ದರತಾಂಶ ಆರೋಗ್ಯವಾಗಿ ಬರ್ತದೆ ಮಹಾಗಣಪತಿ ಗುರುನಾಂಗ ಬರ್ತದೆ ಕಿಂಚಿತ್ ಪೂಜೆಗರೋಕೇನ ಪುರಗಜ್ಜ ದೇವತಾ ಸಾನ್ನಿಧ್ಯದ ಚರ್ಚೆ ಸಿದ್ಧಾಶಕ್ತಿ ಕಿಂಚಿತ್ ಗಣಪತಿ ಹೋಮ ನಾರಾಯಣ ಬ್ರಹ್ಮಾರ್ಪಣ
잠깐만.